बीतल 18 आ गइलू लइकन खातिर खुलल बयूनी बीतल 18 आ गइलू लइकन खातिर खुलल बयूनी मर्द खातिर चिंते नइखे दिया तारी सब पानी फिल्टर के मर्द के कवनो कामे नइखे लइका होता कंप्यूटर से मर्द के कवनो कामे नइखे लइका होता कंप्यूटर से। करम नसली सधरम भैली सफा बेसरम चढ़ल जवानी के माटी मिला के निभाव तारी सधरम आहिरे करम नसली सधरम भैली सफा बेसरम चढ़ल जवानी के माटी मिला के निभाव तारी सधरम कनी के जवानी लागे हरे आग भीतर के मर्द के कवनो कामे नइखे लइका होता कंप्यूटर से मर्द के कवनो कामे नइखे लइका होता कंप्यूटर से। के कवनो बाते नइखे होताई कामे ऑनलाइन हो ऑनलाइन पर खूबे ही हो लागतारी सफाई न हो चिंता के कवनो बाते नइखे होताई कामे ऑनलाइन हो ऑनलाइन पर खूबे ही हो लागतारी सफाई न हो एकनी के रहन देखी के उखले मन भीतर से मर्द के कवनो कामे नइखे लइका होता कंप्यूटर से मर्द के कवनो कामे नइखे लइका होता कंप्यूटर से। घर शरीर बावे चढ़ल जवानी बिना कइले झड़ जता पानी रंजित रहेला मुकेंद्र मिराज सचे बतावस कहानी घर शरीर बावे चढ़ल जवानी बिना कइले झड़ जता पानी रंजित रहेला मुकेंद्र मिराज सचे बतावस कहानी कहेला के सवादा मिलेला ई सब कोइला से मर्द के कवनो कामे नइखे लइका होता कंप्यूटर से मर्द के कवनो कामे नइखे लइका होता कंप्यूटर से बीतल 18 आ गइलू लइकन खातिर खुलल बयूनी मर्द खातिर चिंते नइखे दिया तारी सब पानी फिल्टर के मर्द के कवनो कामे नइखे लइका होता कंप्यूटर से मर्द के कवनो कामे नइखे लइका होता कंप्यूटर